नमस्ते। हमार मौजूदगी आज भइल बा अपन गांव चनौर में। रउआ सभे देख सकतानी यज्ञशाला के लास्ट मंडप जा रहल बा। ये यज्ञ 6 दिसंबर 2025 से लेकर 11 दिसंबर 2025 तक चले वाला बा। रउआ सभे के देखा रहल बानी कि यज्ञशाला के कार्य गति अंतिम चरण पर बढ़ुए। रउआ सभे देख सकतानी यज्ञशाला के आज पूरा काम कंप्लीट हो जाएगी और पूरा आज कंप्लीट हो जाएगी। यज्ञशाला के कार्य बहुत तेजी से चल रहा बा। चनौर गांव के नवयुवक सब जोर शोर से लागल बालू यज्ञशाला के तैयारी करे खातिर। हाई देखी ये सबसे लास्ट मंडप जा रहा बा यज्ञशाला पे लागे वाला। सभी क्षेत्रवासियों से नम्र निवेदन है कि 6 तारीख के जलधारा बाटे। जलधारा में आके भाग ली, कीमती समय निकाल के रउआ सभे आई और इस यज्ञ के आनंद ली। बहुत ही भयंकर विशाल यज्ञ हो रहा बा श्री लक्ष्मी परपंच श्री जीयर स्वामी जी महाराज जी के सानिध्य में। बहुत सारे प्रवचन रामायण भागवत बाँचने वाले संत महात्मा भी आने वाले हैं। देख ली रउआ सभे यज्ञशाला के अब काम अंतिम चरण पे चल रहा बा और यज्ञ के जलधारा यात्रा में भी 4 दिन समय रह चुकल बा। 5 दिसंबर के स्वामी जी के आगमन भी हो जाई। रउआ सभे देख ली यज्ञशाला के अंतिम चरण अब चल रहा बा। सभी क्षेत्रवासियों से चनौर ग्राम वासियों के तरफ से आग्रह बा कि आप लोग यज्ञ में आई और अपना कीमती समय निकाल के यज्ञ में भाग ली। रउआ सभे के देखा रहल बानी यज्ञशाला पूरा बन के तैयार हो गई बा। बहुत बहुत धन्यवाद।